अइसे चुनव कि मुकाम बन जाए, काम अइसे करव कि पहचान बन जाए, और व्यवहार अइसे करव कि लोगन के जुबान बन जाए। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत बहुत स्वागत है हमारे नया ब्लॉग वीडियो में। और आज के ब्लॉग वीडियो बहुत खास है, जैसे कि आप मन थंबनेल देख के जान रहे हो कि आज के वीडियो के विषय का हरे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ सिनेमा जगत के प्रसिद्ध हास्य कलाकार शिव कुमार दीपक जी आज हमर बीच नहीं है। शिव कुमार दीपक जी ह जो है सैकड़ों छत्तीसगढ़ी फिल्म, हास्य नाटक और दूसरे भाषा के फिल्म में भी काम कर चुके हैं और आज हमर बीच में नहीं है। बहुत दुख के बात हरे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के जाने माने हास्य कलाकार रहिस हे और आज जो है उकर कमी जो है हमन ला महसूस होही। कल उकर जो है निधन हो गिस हे 26 जुलाई के। भिलाई सेक्टर 9 के हॉस्पिटल में भर्ती रहिस हे और तकरीबन एक महीना से जो है ओकर तबीयत जो है खराब रहिस हवय और भर्ती रहिस हे हॉस्पिटल में। तो जो है 26 तारीख के ओकर अंतिम सांस लिस हे भिलाई सेक्टर 9 में। ओकर अंतिम संस्कार जो है दुर्ग के पोटिया कला गांव में होइस हवय, जेकर अंतिम संस्कार कार्यक्रम में जो है छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार, जतका भी कलाकार है, फिल्म डायरेक्टर है, वो सब मन ह जो है सम्मिलित होइस हवय और श्रद्धांजलि दिस हवय। और ये बतावत हुए दुख लगत कि छत्तीसगढ़ के बहुत बड़े हास्य कलाकार रहिस हे, जेला आप मन ह हमेशा देखे हो, कचरा बोदरा के अभिनय में आप मन ओला हमेशा पहचानत हव। आदमी मन नाम से नहीं जानत रहिस, लेकिन कचरा बोदरा कहितिस त फट ले जान रहा कि हाँ, ये मन हरे इसी के। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ सिनेमा में कहा जाए बहुत बड़े क्षति पहुँचे हे, काबर कि अतना सुंदर कलाकार रहिस हे, अतना सुंदर ओकर अभिनय रहिस हे, जेकर लोहा हर कोई मानथे, ओकर कला के लोहा ला हर कोई मानथे और हर कोई ओकर जोड़ी ला जो है बहुत पसंद करे, कचरा बोदरा करके। और जहाँ तक जो है लोगन मन ला हंसा हंसा के लोटपोट कर दे, ये ऐसे रहिस हवय और आज हमर बीच में नहीं है। संगवारी हो, जहाँ तक भी ये वीडियो पहुँचत होही, आप सबसे निवेदन है कि ओकर आत्मा के शांति के लिए जरूर कमेंट करहू, वीडियो लाइक करहू और हो सके तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, ताकि जेन जेन ला पता नहीं है, वो मन ला जो है जानकारी हो जाए कि हमर छत्तीसगढ़ के हास्य कलाकार, बहुत बड़े कलाकार जो है अब हमर बीच में नहीं है, जेकर एक जमाना रहिस हे जब हमन ओकर कला ला देख के हंसन, मुस्कुरावन और लोटपोट हो जान। तो संगवारी हो, आज के जानकारी या आज के वीडियो आप मन ला कैसे लगे, जरूर कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगे संगवारी हो, वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करहू और विनम्र श्रद्धांजलि जरूर दो संगवारी हो। आप सबसे निवेदन है, काबर कि हमर छत्तीसगढ़ के अतका बड़ कलाकार जो है आज हमर बीच में नहीं है, ये बहुत दुख के बात है। तो आज के जानकारी कैसे लगे, जरूर कमेंट करहू और भगवान से प्रार्थना करबो कि शिव कुमार दीपक जी ला जो है अपन श्री चरणों में जगह दे और ओकर आत्मा ला शांति प्रदान करे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।